ले आओ, ले आओ, ले आओ, लोहा, टीना, प्लास्टिक, शीशी, टीना, टप्पर वाले। रा, रा, रा। ए, कबाड़ी वाला। साला खुद के मुदी छूटा बरोबर हे, मोला कबाड़ी कथे। का? काही नहीं, दिखा। अरे रा। प्योर लोहा हे ना? ओरिजिनल लोहा भाई, अब टीना टप्पर अउ काय पाए? रा तो यार, ये टीना टप्पर काम में कतक कमा लेथस? अरे यार, ये टीना टप्पर के नाम में आदमी पिक्चर बना दिस, देखे प्रणव धासल हे, 20 दिसंबर के आवत हे टीना टप्पर, चल देबे देखे बर। हाँ, हाँ। अमलेश भैया हीरो हे। 2.5 किलो हे, 50 रुपए के। 2.5 किलो कैसे होही निपोर? 5 किलो तौल के लाके रहे, मारे मारे घर जाही का? ए ले जा भैया, तो जहाँ तौलवाना ना तौलवा ले। चल तौल, हाँ दुकान में चल। चल साले। नहीं हुआ ना यार, कैसे हो जी? ए, तौल तो यार। धर्म मितान तौला तो। अरे देख लेबे, 2.5 किलो से ऊपर होबे नहीं करेगा, जाने। 5 किलो हे। एकर कांटा खराब हे का? तो दुगना था।